बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शायर कमर अली खान बजरगवारी चवाड़ा बीबी का पजाहिर द हुसैन लुरवा खुबातिन के द हुसैन दस्तर गुंदुरवा अग्रन दोस्तों लकसरंगी तोसी दे उलमा मशरों खबर आवरिदली खुजहम जोन बोंदे दागा फरिजा गणोम सदा खबरी तोस खिदमत की जिक्र कोम अजा का सदा दी मुई मजहब मसला दे दादी मुई मसलक मसला दे दादी मुई अकीदे खबर दे से अहले बैत दिफा मु बोंदे दस वाजिब दे लकल मुंज बल्कि अलमंजना जियोता मु बोंदे वाजिब दे समु दे अहले बैत दिफा वकु ओ कचरे दा खबर जनन तोसो पे खिदमत के नवा कोम दिवाड़ी बीबी हिमायत के नवा कोम नो बिया मिंबर बोंदे मोता दिवाड़ी बीबी आगा पोका नमा खस्तला दिवाड़ी बीबी जिक्र व मजलूमियत बिनवाला बिया मोता इच जोरात निश्तो दे तोसो ता लकसरंगी पाता दे सपेवड़ गेदो सारा ताल्लुक लरी अहले सुन्नत वाला यो वलद ज़ना यो हरमज़ादा यो नुतफ़े हराम यो द यजीद ओरिजिनल औलाद यो द अबू सुफियान औलाद यो द मुआविया औलाद सागा सऊदी अरब की मजदूरी कवी सऊदी अरब दसी यहूदो ज़मकिना यहूदो मलकना आगत सुकुम देवाड़ी बीबी शौन की कुम गुस्तही कड़ी दे वाड़ी बीबी शौन अकदस की कुम गलत अल्फाज आगे इस्तेमाल करी दी इमाम खुमैनी पर मुतालिक आगे कुम गलता जब इस्तेमाल करी दे मुटुल अवाल अवाल दी दग नजस इंसान सुल्तान गुल द नमी की ईदी ईदग खबर मु ज्यात मजामात को मजामात सारा सारा सिर्फ मजामात खुलीद पर महदूद नहीं बल्कि दी सारा सारा मजाहमत पकौर दे आगो का सोन तकुम का सोन सऊदी अरब की दी चाहे आगा दे पर चिनौर का सोन दी चाहे आगा दे हंगू दे कोआर दे तेरो शियाओ दी आगो त पकौर दे से इदग नजस मलऊन दागा नजस अवीना सऊदी अरब जमा की बोंदे पकौर दे ताला की पकौर दे दागा दवा सर जहन्नम की अखपल नेक यजीद सरा द पकौर दे दागा महशूर वगर जवी दा यो एन हकीकत दे सकला पलोरे दुनिया की गलत करुन कड़ी हुई सकला नेकई दुनिया की गलत करुन कड़ी हुई नो अलमसाइब औलाद भी जरूर न जरूर गलत करुन कवी कपलोरी खतिर शवी खकिर दौरी तीर शवी औलाद भी गलत किरदौर नद कई बल्कि खकिर दौर बद कवी दुनिया की बद अगा औलाद या बेखई अदीगी खुद सिर्फ तो सुना दा पख्ता न कौम ए दुनिया खाल को नदा पख्ता न कौम पख्तानो न दागा पख्ता न कौम सकला यजीद काबर मालूम न दे दो आठो ता पादा दे सकाबरी मालूम न दे नो औलाद खु दुनिया की स्तादी कना औलाद खु लेवानो गिदड़ोनो न उखड़ल कना नो आगा औलाद आगा दे सुल्तान गोल द यजीद नजार व द अबतोब नजीर यो नूर नजस मलउनन सगा अहले सुन्नत की वरकीदी नो दागा शिकसोन मौजूदी सनन अगोय द अहले बैत शोन की गुस्तही कवी जदग मलऊन त सिर्फ दा खबर कौन ओ मलऊना तो दा पता न वच वाला बीबी सकीना बिनत हुसैन चोकवा आगा दे हुसैन आगा लहते जिगरवा से इमाम हुसैन आगा पर मुतालिक याई मोतबारो किताबों की दा रिवायत मौजूद है इमाम हुसैन खपला इमामत जबी सरयाई स आगा कोर मो बंदे ढेर ग्रोंदे चकुम कोर के द उमेर बॉब नमा मौजूद है दवाड़ी सकीना नमा मौजूद है मलऊना त सिर्फ दावा नहीं च मो दिवाड़ी बीबी पर मुतालिक गलत अल्फाज इस्तेमाल कर दिवाड़ी बीबी अशिको निश्तो दी दिवाड़ी बीबी मनून की निश्तो दी लकसरंगी ओ मलऊना ओ सुल्तान गोला ओ द यजीद औलादा ओ नुतफ़े हराम ओ वलद ज़ना ओ मूर के हैस की ओ मूर ना हैस हालात की पैदो शिविया लकसरंगी कोरमे ओलो पर दीवतान की शोम की दिवाड़ी बीबी रावजे दिफा वकड़ला इवाड़ी बीबी रावजाई दाइश वाला ना आजाद अकड़ला आया इवाड़ी बीबी आगा मलंगोन आगा ज़ैनबियुन टोलाई चक्वरमी की मौजूद है आया तो ना कर्मी की स्लीवी नशी खस्ता है डेरा जरब तो ना दागा स्लीवी चाहे सऊदी अरब की चाहे कर्मी की दागा स्लीवी बतो ना वखली तो ना जगिलान कौम इतो यजीद इतो मुआविया इतो अबू सुफियान आगा निकुना इतो अहले बैतो शौन की गलती गुस्ताहे भी कवले मुआविया पर शौन के दागा हुक्म वेरकलो स हारे वो मिंबारना हारे वल मंजना बाद मौला अली बोंदिल्लान व तान कोई ना उज़बिलो अहले बैत शौन की गुस्ताही कोई यजीद मलऊन वो दे आगे प्लौर मावियात सागो 70,000 मिंबारों न दे अहले बैत शौन की गुस्ताही कवाले नन ते मगा औलादे नन तो के मगा दे यजीद किरदार मौजूदी नन अज़कत दे अहले बैत तौहीन कवे
د کومه ګیره چې تو پرې خلی دی چې تو ته سنت رسول نه آئی د سنت رسول توهین دی. زه به داسې درته وایم چې تو یې سپي لکې پرې خلی دی، تو یې د اخره لکې پرې خلی دی، بلکې د سپي د اخره توهین دی. زه به تو سره د سپای د اخره هغه ذکر نه وکړم، بلکې زه به دا وایم چې تو د خنزیر هغه لکې پرې خلی دی. ته یو نجس ترین انسان یې، ته کره ارض باندې، ته پر چنار سرزمین باندې څه اوسې، ته څه سعودي عرب کې اوسې، ته د یهودو ملک کې اوسې، تو د دنیا زمکو توهین وکړلو، خو خدای دې څه اوسه پورې غضب در باندې نازل نه کړلو، او ان شاء الله تو باندې به خدای غضب نازلوي، او ته به کې پر کردار ته رسېږي، او خپل یزید نیکه سره به ته محشور کېږي، یزید نیکه سره به ته قیامت په ورځ پاڅېږي. ته دا سوچ ونه کې سیواړي بیبي ملنګون نشته دی، یاد وساته سیواړي بیبي ملنګون شام کې جنگیدای شي، ایتو نجس اصلی وی پر چنار سرزمین باندې او بسای شي، او پر چنار خلکو ته مو دغه ارزو ده، مو دغه التماس ده ورته څه کوم ځای کې درته پیښ شولو دغه ملعون ایدي سرمنه وبسوي دا ټوکړې ټوکړې کوي. سعودي عرب کې دنیا د شي کیسونه شوي دي چې پسټو یو بلوالي دي، آیا دغه کاس تاسو پسټو نشوي وایي، او دا به وړي بیبي سره خیانات وي چې دغه ملعون چا باندې پیښ شولو، او کوشش سره یې دغه ملعون وصل جهنم نه کړلو. سیکرټري انجمن حسینه محترم عنایت حسین توری للایا دغه اعلان بگا پر چنار سرزمین کی کړه ده احتجاج کی چې ایمو طرف را خپل پټای او تخرڅوم 50 लाख रुपए نو ورکوم صدقه ملون 24 جهنم کړلو. څه کوي چې سعودي عرب کې یو پر چنار کې لاس مزدوري کوي 50 लाख रुपए مکشری په کور وی، لہذا دغه واصل جهنم کوي. وړي بیبي خطر د پورا کچری وړا بیبي کچری توسي عقیدات سره لروي دغه ملعون واصل جهنم کوي. او اید نظر ملعونن موت یای سکیدای شي هغه پوی نه وي شوی کیدای شي سهون هغه دغه الفاظ استعمال کړي. او اید نظر ته هغه یزید نظر ته هغه د یزید اولاد څه 2007 کې تو د امام حسین شهادت حسین نعوذ بالله مردباد ناری ولګولي، نن ته څنګه د امام حسین د اهل بیت دفاع کوي؟ ته منافق انسانی. مولا علی علیہ السلام قول په مطابق منافق انسان دوی چهره وي، څه په خلی یو څه زړه کې بل څه وي. او یزید نظر کیدای شي ته حکومت دمکی در کړی وي، ته پر چنار د اشیاء او عیسائی دمکی در کړی وي، ځکه نن ته حمایت کوي. ته سره حمایت ما کو څنګه کیدای شي لیوانای وي، لیوانای سره نه ده. لیوانیان اوسه پورې چو د بیا ابو زبیتا کور پسې استولی دي، لیوانیان مجنون اوسه پورې چو سعودي عرب ته استولی دي څنګه مزدوري وکي. ته یزید ملعونی، لہذا ایواړي بیبي دی په بمونه نه کو سبیل با کو او تر قیامت ورځې پورې بمو ایواړي بیبي دی په کو.